सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। तंहिंजे करे असां ॿारनि खे, पाण खे, सभु खे असां संसार ज़रूरु ॾियूं, पर अॻु में असां संस्कार ॾियूं। तंहिंजे करे असांजे जीवन में इहे ॿई चीज़ूं गॾु गॾु हलनि ऐं जेकॾहिं ॿई चीज़ूं गॾु हलनि त पोइ असांजे जीवन में कॾहिं डगमगाहट न ईंदी आहे। जीअं उहो शहनशाह सतगुरु साईं सतराम दास साहिब जन जो मिसाल आहे। हिकिड़ो शख़्स उन ॾे आयो, चयईंसि मुंहिंजो जीवन में सदाई डगमगाहट हलंदी आहे, कॾहिं मुंहिंजी इज़त हूंदी आहे, कॾहिं रुसवाई ईंदी आहे, कॾहिं एतिरो घणो कुझु हूंदो आहे मूंखे बहितरी मिलंदी आहे ऐं कॾहिं मुंहिंजी ज़िंदगी में कुझु हूंदो बि न आहे। तंहिंजे करे मुंहिंजे जीवन में जल्दी डगमगाहट ईंदी रहंदी आहे। तॾहिं साईं जन चयोसि, हाणे कहिड़ो आहे? चयोसीं, हाणे ॾुखिया ॾींहं हलंदा पिया आहिनि, सुखिया ॾींहं ख़तमु थिया आहिनि। चए हिकिड़ो कमु कर, तूं सुबुह जो जीअं उथे सिर्फ़ मालिक जो नेम ध्यानु सिमरन करे अरदास करे कम ते हलियो वियो कर ऐं पंहिंजो कारोबार कर ऐं शाम जो वरी जॾहिं वापसि अचे वरी थोरो वक़्तु नेम ध्यानु करे मुंहिंजो thanks करे मुंहिंजो शुक्रियो करे वरी तूं पंहिंजो आराम कयो कर। तोखे भाॻ लॻणु शुरू थींदो, क़िस्मत खुलणु शुरू थींदी। पर जीअं तूं वधे वसे तरक़ी करे कंहिंखे सताइजांइ न, कंहिंखे ॾुखाइजांइ न। जेको थोरो सही हले, ग़लति हलियो बि थी कंहिंखां बदिलो न वठिजांइ। बाक़ी जेतिरो तोखे पहुचे दान पुण्य चङाई तूं कंदो रहिजांइ, सिर्फ़ ॾुखाइजांइ कंहिंखे न। ऐं चयो ठीकु आहे साईं, ऐं हू हलियो वियो। जॾहिं हू चङे वक़्त खां बाद वापसि आयो, चयोसीं मुंहिंजे जीवन जी डगमगाहट ख़तमु थी वई आहे, हाणे मुंहिंजो जीवन सुखियो आहे, इज़त आहे, शान आहे, मान आहे, पैसो आहे, पदार्थ आहे, सभु कुझु बहितर आहे, सभु मूंखे भाईंदा आहिनि, सभु इज़त कंदा आहिनि। तंहिंजे करे इहा तव्हां आसीस कई, सो हक़ीक़त में आसीस करो मां ईअं रहां। तॾहिं उहो सच साईं खे चयो, चए बसि तूं बि ईअं ई रहिजांइ जीअं आहीं। सिर्फ़ु उहो सभु इन करे असां इंसान जेके आहियूं, असांजे जीवन में जॾहिं का ॾुखियाई का तकलीफ़ ईंदी आहे त पोइ असां मालिक खे यादि कंदा आहियूं, अॻिते वधंदा आहियूं, चङाई कंदा आहियूं, बहितरी कंदा आहियूं। ऐं चङाई जो फल असांखे जॾहिं चङो मिलंदो आहे, असांजो भाॻ नसीब क़िस्मत इज़त खुलंदी आहे, त जीअं थोरो असां वधंदा आहियूं असांजी कमी उते पइजी वेंदी आहे। त जीअं थोरो वधंदासीं असां सभ खां पहिरीं मालिक खां परे थींदा आहियूं। उन वक़्तु असां ॾिसंदासीं जीअं वधंदासीं सभ खां पहिरीं ॿिया सभु कमु कंदासीं, दोस्ती उथी वेठी कारोबार अचणु वञणु खाधो पीतो सभु कंदासीं। पर जीअं वधंदासीं सभ खां पहिरीं असां मंदर नाम ध्यानु ऐं चङाई खां परे कंदासीं। भई मूंखे टाइम न मिलंदो आहे, वक़्तु न मिलंदो आहे, एतिरो बिज़ी थी वियो आहियाँ, एतिरो टाइम न मिलंदो आहे। बाक़ी ॿिया सभु कमु कंदा आहियूं, बाक़ी कुझु बि न रुकंदो आहे। सिर्फ़ मंदर वञणु ऐं कुझु चङाई जी असांखे रुकावट थींदी आहे। पर वरी जीअं थोरो वधंदा आहियूं त पोइ कंहिंजी गिला कंदासीं, कंहिंखे सताईंदासीं, माण्हू खे माण्हू न सम्झंदासीं, कंहिंखे पोइते करण जी कोशिशि कंदासीं, कंहिंजी गिला करण जी कोशिशि कंदासीं। तव्हांजो पंहिंजी एनर्जी सॼो ॿियनि खे नीचो ॾेखारण में लॻाए छॾींदासीं ऐं आहिस्ते आहिस्ते पुञ जे बदिलाए पाप कंदा वेंदासीं, ग़लति कंदा वेंदासीं। तव्हांजो पहिरियां पुञ खाई करे पाप कयासीं, वरी पाप जो फल मिलंदो आहे, वरी पोइते पवंदा आहियूं, वरी पोइते पवंदा आहियूं, वरी चङा थींदा आहियूं, वरी अॻिते वधंदा आहियूं। इन करे असांजो जीवन सदाई डगमगाहट में हलंदो रहंदो आहे। पर जॾहिं असां सुबुह जो मालिक खां आशीर्वाद वठंदा आहियूं ऐं पोइ सॼो ॾींहुं चङो कमु कंदा आहियूं, बहितर कंदा आहियूं, बहितर अंदाज़ सां हलंदा आहियूं। ۽ جيترو وڌندا آهيون ڪنهن کي ستائيندا نه آهيون، ڪنهن کي ڏکائيندا نه آهيون ۽ اڃا ئي ڪجهه چڱائي ڪندا آهيون ته چڱائي، بهتر سنسڪار، بهتري اسان جي جيون ۾ سدائين داخل ٿيندي رهندي آهي، ايندي رهندي آهي. جڏهن ايندي سڀ چڱائي، بهتري ۽ ست ڪرم ۽ سنسڪار، سمرن، ته پوء اسان غلط ڪيوسين ئي نه. ته غلط جو ڦل اسان کي ملندو ڇو؟ ڪيوسين چڱائي، سدائين چڱائي ملندي رهندي، اسان وڌندا وسندا خوش ۽ خوشحال رهنداسين، سدائين سڪون ۽ شانتي ۾ رهنداسين، بهتري ۾ رهنداسين. تنهن جي ڪري اسان جي جيون ۾ اسان سڀ اڳتي وڌڻ چاهيندا آهيون، سڀ پنهنجو پاڻ کي ترقي جون منزلون طئي ڪرڻ چاهيندا آهيون. اسان چاهيندا آهيون هر چيز ۾ اسان جي پراگريس هجي، اڳتي هجي، ڪڏهن زندگي ۾ ڪو ڏکيو ڏينهن اچي نه. ان ڪري ڏکيو ڏينهن ان سچي سائين چيو نه اچي ته اسان ڏکيو ڪم ئي نه ڪيون ته ڏکيو ڏينهن به نه ايندو. اسان سکيا ڪم ڪنداسين، سک ايندا رهندا. تنهن جي ڪري اسان جو جيون جيڪو به آهي اسان کي ٿورو صرف چينج ڪيون ٻيو ڪجهه به نه. جيڪو هلندا آهيون اسان ائين ئي هلندا رهون ائين ئي وسندا رهون صرف ٿورو چينج ڪيون. اڳ ۾ اسان سنسڪار کڻي اچون بعد ۾ اسان سنسار ۾ هليا وڃون. اسان جي جيون ۾ ڪڏهن تڪليف نه ايندي اسان جي جيون ۾ ڪڏهن ڏکيائي نه ايندي.